बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन। प्रोग्राम खबर की खबर के साथ मैं हूं आपका मेज़बान डॉक्टर बुलंद इकबाल। नाज़रीन, आज सबसे पहले हम बात करना चाहेंगे सिंध काबीना के इजलास के हवाले से, जिसकी सदारत वज़ीर आला सिंध मुराद अली शाह ने की। और इस आज के काबीना के इजलास में अहम फैसले किए गए, ख़ास तौर पे स्ट्रीट क्राइम्स के हवाले से उसका नोटिस लिया गया। इसके अलावा जो लोग गोली लगने से ज़ख्मी हो जाते हैं उनके इलाज मुआलजे के लिए अखराजात का भी एक इंतज़ाम किया गया कि तमाम ऐसे हॉस्पिटल जहां ऐसे ज़ख्मी ले जाए जाते हैं उनके अखराजात कितने ऐसे ज़ख्मियों पर आते हैं जो गोली लगने से ज़ख्मी होते हैं। इसके अलावा जितने 50 बेड के अस्पताल हैं उसकी भी लिस्ट तैयार कर ली गई है। इसके अलावा भी एक अहम फैसला ये किया गया कि जो तीसरी जिन्स से ताल्लुक़ रखने वाले लोग हैं, जिसे हम ट्रांसजेंडर्स कहते हैं, उनके लिए भी एक रिलीफ दिया गया है और 0.5% नौकरियां ना सिर्फ पुलिस में बल्कि तमाम महकमे में इन ऐसे अफराद को देने के लिए कहा गया है। इसके अलावा और भी फैसले किए गए और ख़ास तौर पे कुछ चीज़ें जो सूरत हाल थी, जैसे मनशियात की जो कारोबार चल रहा है या गुटके का और इस किस्म की जो भी इस माफिया की सरपरस्ती करता है, ऐसे पुलिस एहलकार जो इन चीज़ों में मुलव्विस हैं, उनके खिलाफ कार्रवाई के लिए कहा गया है। और ये भी कहा गया है कि अगर कोई भी फैक्ट्री, रेस्टोरेंट या कोई भी ऐसी चीज़ जो कोई भी अथॉरिटी या कोई ऐसे कानून के तहत उसे कोई भी अथॉरिटी जब उस पर ताले लगाती है, सील की जाती है ऐसी फैक्ट्री, तो फिर उसके बंद होने की गारंटी को इंश्योर करना ये पुलिस का काम होगा। यानी पहले माजी में ये होता रहा है कि सिंध फूड अथॉरिटी हो या कोई और अथॉरिटी हो जो छापा डाल के किसी भी फैक्ट्री को बंद करती है, उस वहाँ ताले लगाए जाते हैं, सील की जाती है वो फैक्ट्री, बाद में पुलिस की मिली भगत से ये फैक्ट्री खोल ली जाती है, या पुलिस ऐसी जगहों पे अपनी आंखें बंद कर लेती है और उसके बाद दोबारा से वही कारोबार शुरू हो जाता है। तो अब इस बात का सख्त नोटिस लिया गया है। यानी कोई अथॉरिटी अगर किसी फैक्ट्री को, किसी कारखाने को, किसी भी चीज़ को या किसी भी कारोबारी मरकज़ को सील करेगी तो पुलिस की ये जिम्मेदारी होगी कि वो इस बात को यकीनी बनाए कि जब तक कि वो अथॉरिटी उस जगह को क्लियर नहीं करती वो चीज़ या वो कारोबार दोबारा नहीं खुल सकता। बहरहाल नाज़रीन, इसी हवाले से हम बात करना चाहेंगे, हमारे नुमाइंदे KM अब्बासी इस वक्त हमारे साथ लाइन पर मौजूद हैं, जिनसे हम जानना चाहेंगे कि काबीना के जो आज इजलास हुआ उसमें क्या फैसले किए गए। अस्सलाम वालेकुम KM अब्बासी, आप मेरी आवाज़ सुन सकते हैं? जी वालेकुम अस्सलाम डॉक्टर साहब, बिल्कुल आपकी आवाज़ आ रही है। मुझे बताइएगा कि आज जो काबीना का अहम इजलास हुआ है जिसमें मुख्तलिफ मसाइल पर गौर किया गया है और ख़ास तौर पे पानी के मसले के हवाले से बात की गई, इरसा में मेंबरशिप के हवाले से बात की गई और ग्रीन लाइन मंसूबा जो है उसकी तकमील के हवाले से भी बात की गई, और ये भी कहा गया कि साथ साथ उसके जो पैरेलल मंसूबा सिंध हुकूमत चला रही है उसे भी इस ग्रीन लाइन मंसूबे के साथ ही मुकम्मल किया जाएगा। क्या कहते हैं आप? जी बिल्कुल डॉक्टर साहब, ऐसा ही हुआ है और आज जो काबीना का इजलास था काफी अहम इजलास इसको भी करार दिया जा रहा है, क्योंकि यहाँ पर खुसूसन जो माजूर कोटा है वो 105% देने का फैसला किया गया है काबीना की जानिब से कि जितने भी माजूर हैं तमाम महकमों में उनको 5% जो है वो दी जाएगी। इसी तरह से जो दीगर अहम इश्यूज हैं वो भी ज़ेरे बहस रहे हैं। इसमें जो कि अगर बात की जाए ऐसा की तो पानी का बहुत बड़ा मसला है और यहाँ पर केप और जो मंसूबा था उस पर भी अभी तक कोई पेशरफ नहीं हुई और कहा जा रहा था कि वो जल्द से जल्द मुकम्मल होगा, लेकिन फिर उस पर देखा गया कि कमेटियां बनती रही, फिर उस पर तहकीकात होती रही, लेकिन वो बड़ा मंसूबा नहीं आया। लेकिन पानी का भी इस वक्त जो बहरान है वो काफी हो चुका है और जैसे कि अगर बात की जाए तो यहाँ पर भी पानी की किल्लत रहती है और लोग जो है इससे काफी परेशान रहते हैं। सिंध हुकूमत की जानिब से भी कहा गया था कि वो केप और मंसूबे के तहत ही यहाँ पर पानी पहुंचाएगी, लेकिन क्योंकि इस वक्त सिंध की अगर बात की जाए तो सिंध में ज़राअत के हवाले से भी और शहरी इलाके भी जो है दोनों को पानी की सख्त जरूरत है। इस पर सिंध हुकूमत खासा एहतजाज भी कर रही है वफाक के सामने कि कम से कम मेंबरशिप दी जाए सिंध को। एक शख्स यहाँ से भी होना चाहिए ताकि वो सिंध का केस लड़ सके। और दूसरी जानिब अगर बात की जाए तो जो कि इस वक्त अहम इश्यूज है उनमें किराए हैं, जो कि महंगाई बढ़ती जा रही है दिन ब दिन, और यहाँ पर जो आम पब्लिक ट्रांसपोर्ट है वहाँ पर किरायों की भी मनमाने किराए इस वक्त वसूल किए जा रहे हैं। उस पर भी काबीना से मंजूरी ली गई है कि कम से कम कितना किराया होना चाहिए, 2 किलोमीटर के ऊपर जो है 15 रुपए लेने चाहिए और उसके बाद अगर उससे कम सफर है तो उस हिसाब से जो है पैसे लेने चाहिए। और इसमें जो है बात की गई है कराची के हवाले से। सिंध हुकूमत इस वक्त कोई पब्लिक ट्रांसपोर्ट का मंसूबा बढ़ा तो नहीं ला सकी, लेकिन जो इस वक्त बसें मौजूद हैं सड़कों के ऊपर उनके लिए एक अहम कानून साजी की जा रही है और कहा जा रहा है कि उनको कम से कम पाबंद बनाया जाए कि शहरियों को ना लूटें। दूसरी जानिब जो अहम मसाइल रहे हैं
सिंध काबीना के इजलास में उनमें कचरे के हवाले से भी बात की गई है कि कचरा कैसे होना चाहिए, या फिर वफाक की जानिब से जो इस वक्त मंसूबे चल रहे हैं, वफाक की मंसूबे कई ऐसे मंसूबे हैं जो कि अभी तक मुकम्मल नहीं हो पाए, और इसके मुकम्मल ना होने की वजह से जो मसाइल हैं वो भी काफी बड़े हैं, क्योंकि ग्रीन लाइन मंसूबा भी है। और इसी तरह से अगर आप देखेंगे कि गुज़िश्ता जो है करीबन 1.5-2 साल से जो है जो कि नुमाइश जो रही है वो भी बंद पड़ी हुई है, और जुलूस जो है वो उसको एक तवील रूट से जो है गुजरना पड़ता है। तो ये मसाइल हैं जिस पर आज काबीना भी सर जोड़कर बैठी थी, और काबीना ने कई अहम इशूज पर मंजूरी भी दी है, और कोशिश की जा रही है कि ये जो मसाइल हैं उनको कहीं ना कहीं पर जाकर रिजॉल्व किया जाए। लेकिन ऐसे हालात में ऐसा मुमकिन होता हुआ नजर नहीं आ रहा कि जब वजीर आजम यहाँ पर आते हैं तो वो जो है वज़ीर आला से मुलाकात भी नहीं करते, ना ही वज़ीर आला का कोई नुमाइंदा जो है वो जाता है। चीफ सेक्रेटरी को भी कम इजलासों में बुलाया जाता है या बैठक में बुलाया जाता है, जहाँ पर क्योंकि चीफ सेक्रेटरी भी बहुत बड़े नुमाइंदे हैं सिंध हुकूमत के, अगर वो भी जाएंगे तो यकीनी तौर पर वो भी वफाक को अपने मसाइल से जरूर आगाह करेंगे। लेकिन इस वक्त ऐसी कोई सूरत हाल हमें नजर नहीं आ रही, और ये जो डेडलॉक है सिंध और वफाक में ये अभी तक बरकरार है। उसमें चाहे मंसूबे हों या फिर पानी के इशूज हों या ऐसा में जो मेंबरशिप के मामला हों, तो ये मसाइल जो है अभी तक हल होते हुए नजर नहीं आ रहे। जी, ये भी बताइएगा कि खास तौर पे सिंध और कराची में स्ट्रीट क्राइम्स के हवाले से और जो गुटखा माफिया या मनशियात माफिया जो काम कर रही है उसके हवाले से भी कुछ फैसले किए गए के हवाले से तो कुछ तौर पर तशवीश का इजहार किया गया है, और यहाँ पर पहली मरतबा ये देखा गया कि पूरी काबीना जो थी वो आईजी सिंध से सवाल करती रही कि आप जो कहते हैं उसमें कितनी सदाकत है, क्योंकि हमें सिर्फ स्ट्रीट क्राइम ही नजर आता है। जहाँ हम देखते हैं तो स्ट्रीट क्राइम की बातें की जाती हैं, लेकिन हमें कहीं पर भी रिलीफ नजर नहीं आता। जबकि आईजी सिंध की जानिब से कहा गया कि वो चीजें मीडिया पर नहीं आती जो कि मुस्बत होती हैं, बल्कि मंफी चीजें चलती हैं, जिसकी वजह से किसी को इल्म नहीं होता कि आया कोई रिकवरी भी हुई या किसी के खिलाफ एक्शन भी लिया गया या कोई ऐसा बड़ा काम हुआ है। मंशियात भी है, गुटखे के लिए भी कहा गया कि गुटखा की कानून साजी हो चुकी है, उस पर मुकम्मल तौर पर पाबंदी है। सिंध हुकूमत की जो हाल ही में जो अहम कानून साजियाँ हुई हैं उनमें गुटखे पर पाबंदी है, या उसके अलावा अगर बात की जाए तो थैलियों के इस्तेमाल पर पाबंदी थी, और इसी तरह से सड़कों पर कचरा फेंकने के हवाले से भी पाबंदी लगाई गई। ये अहम कानून साजियाँ असेंबली से कराई गई, लेकिन उसके बावजूद भी अगर इस शहर की हालत देखी जाए तो वैसे की वैसी है। और आज काबीना भी खुद स्ट्रीट क्राइम और इन मंशियात के हवाले से जो है तशवीश का इजहार करती हुई नजर आई कि आया इन पर जो है पुलिस क्यों कंट्रोल नहीं कर पाती, और कौन इसका जिम्मेदार है, कौन किफलत करता है कि इस किस्म की चीजें जो है वो हाईलाइट होती हैं, और इसका जो जिम्मेदार है वो सिंध हुकूमत को करार दिया जाता है। जी ठीक है, बहुत शुक्रिया कि अब्बासी हमारे नुमाइंदे हमारे साथ ऑनलाइन मौजूद थे, जिनका कहना था कि आज सिंध काबीना के बहुत ही एक अहम इजलास में काफ़ी फ़ैसले किए गए हैं, काफ़ी चीज़ों पर नोटिस लिया गया है, ख़ास तौर पे पुलिस की कारकर्दगी, और इसके बाद और भी बहुत सारी चीज़ों पे बात की गई। और ये कहा गया कि जो मंसूबे हैं वफाकी हुकूमत की जानिब से, जो ऐसे मंसूबे जिनके साथ साथ सिंध हुकूमत के भी मंसूबे चल रहे हैं, तो वो ऐसे मंसूबे जो हैं वो मुकम्मल किए जाएंगे। बहरहाल नाज़रीन, यहाँ एक छोटा सा वक्फा लेना चाहेंगे, वक्फे के बाद दोबारा आपकी खिदमत में हाजिर होते हैं। कहीं ना जाइएगा, देखते रहिए प्रोग्राम खबर की खबर। जी व्यूअर्स, वेलकम बैक। आप देख रहे हैं प्रोग्राम खबर की खबर। मैं हूं आपका मेज़बान डॉक्टर बुलंद इकबाल। और नाज़रीन, अब हम कुछ बात करना चाहेंगे एक जो कि कहना चाहिए कि हम एक ऐप यूज़ करते हैं जो कि फूड पांडा कहलाती है, जिससे बहुत से लोग बहुत से यानी खाने पीने की अशिया ऑर्डर करते हैं। काफ़ी इस पर प्रमोशंस चल रही हैं, और ख़ास तौर पे गूगल टैगिंग के ज़रिए इससे पैसे कमाए जाते हैं। यानी जब गूगल की कोई लोकेशन टैग की जाती है, जितने लोग इस ऐप को इस्तेमाल करते हैं अपने सेल फोन्स पे, टैबलेट्स पे या लैपटॉप पे, तो फिर गूगल के ज़रिए इस पे काफ़ी पैसे कमाए जाते हैं। इसी तरह मुख्तलिफ राइडर्स इस पे रखे जाते हैं जो कि ये खाने पीने का सामान, चाहे वो किसी छोटे रेस्टोरेंट का हो या बड़े डिलीवरी रेस्टोरेंट का हो, वहाँ से ये लेके लोगों के घरों तक पहुँचाते हैं।
ان رائڈرز کی باقاعدہ ایک فیس مقرر ہے، یعنی جو ڈیلیوری چارجز ہیں وہ فوڈ پانڈا کی جو ایپ والے ہیں وہ جتنے بھی چارج کریں، لیکن ان رائڈرز کو ایک ڈیلیوری کرنے پہ 35 سے 40 روپے دیے جاتے ہیں۔ اس کے علاوہ اگر یہ تقریباً کوئی 15 کے قریب ڈیلیوریز کمپلیٹ کر لیتے ہیں تو پھر انہیں ایک بونس بھی دیا جاتا ہے ماہانہ، اور اس قلیل سی آمدنی سے یہ رائڈرز جو ہیں یہ گزارا کرتے ہیں۔ ان کی کوشش یہ ہوتی ہے کہ یہ دن میں کم از کم 15 سے زیادہ آرڈرز یا 15 سے زیادہ ڈیلیوریز کر سکیں تاکہ پھر ان کا بونس بھی ان کو مل سکے۔ جیسا کہ ہم جانتے ہیں کہ بے روزگاری بہت بڑی ہوئی ہے اور ہر شخص روزگار کی تلاش میں کوئی بھی کام کرنے کے لیے تیار ہو جاتا ہے، چاہے وہ اوبر چلانا ہو، کریم جو ٹیکسی سروس ہے وہ چلانا ہو، یا اسی طریقے سے یہ جو رائڈرز ہیں یہ بھی بہت سے لوگ ہیں جو اپنی موٹر بائکس کے اوپر یہ ڈیلیوری باکسز لگا کے ڈیلیوری کا کام کر رہے ہوتے ہیں۔ لیکن افسوس اس وقت ہوتا ہے جب ان کی پورے مہینے کی محنت کے بعد انہیں اجرت نہ دی جائے، یعنی ان کی جو جائز مزدوری ہے، جو ان کی محنت کا اجر ہے وہ ان کو نہ دیا جائے۔ ایسے ہی کچھ دیکھنے میں آیا، فوڈ پانڈا کی ایپ کے جو رائڈرز ہیں جو ڈیلیوری کرتے ہیں انہوں نے ایک احتجاج کیا، اور یہ احتجاج صرف کراچی کے ایک علاقے میں نہیں بلکہ کئی علاقوں میں ہوا، جس میں سے ہمارے پاس جو فوٹیج ہے گلستان جوہر کے علاقے کی ہے، جہاں فوڈ پانڈا کے رائڈرز نے باقاعدہ احتجاج کیا اور انہوں نے ہاتھوں میں پلیک کارڈز اور بینرز اٹھائے ہوئے تھے۔ ان کا کہنا تھا کہ ہمارا معاشی قتل جو ہے بند کیا جائے، ہمارے جو ڈیوز ہیں یا ہماری تنخواہ ہمیں ادا کی جائے، ہمارے بونسز ہمیں دیے جائیں۔ اور ناظرین یہ پہلا موقع نہیں ہے، ایسی مختلف ایپس موجود ہیں جہاں ڈرائیورز یا ان کے رائڈرز یا جو وہاں کام کرنے والے لوگ ہوتے ہیں ان کی حق تلفی کی جاتی ہے، یعنی یہ کمپنیاں بڑے بڑے پیسے بنا لیتی ہیں لیکن اپنے رائڈرز کو یا اپنے کام کرنے والوں کو جن کی وجہ سے یہ کمپنیاں چل رہی ہوتی ہیں انہیں کوئی بینیفٹ نہیں دیا جاتا، انہیں بلکہ ان کی ماہانہ سیلری بھی نہیں دی جاتی۔ اسی حوالے سے ناظرین ہم گفتگو کرنا چاہیں گے، یہ ٹاپک آج ہم نے اٹھایا تھا، اپنی نیوز میں بھی چلایا، اور اسی لیے ہم چاہ رہے تھے کہ اس پروگرام میں بھی ہم اٹھائیں کیونکہ ایسے لوگوں کی آواز کم لوگ بنتے ہیں، تو اس لیے آج میٹرو ون نیوز جو ہے وہ ان تمام رائڈرز کی آواز ہے کہ یہ جو کمپنی ہے اسے ان تمام رائڈرز کے ڈیوز بھی ادا کرنے چاہیے، جو پراپر بونس ہے وہ ادا کرنا چاہیے۔ ہم گفتگو کرنا چاہیں گے، ہمارے ساتھ لائن پر موجود ہیں ہمارے نمائندے احمد اسحاق جی۔ السلام علیکم احمد اسحاق، آپ ہماری آواز سن سکتے ہیں؟ وعلیکم السلام جی احمد، یہ بتائیے گا کہ یہ فوڈ پانڈا کے جو رائڈرز ہیں جنہوں نے احتجاج کیا، دھرنا دیا، پلے کارڈز اٹھائے، نعرے بازی کی، کیا ماجرا تھا، کیا وجہ ہے جس کی وجہ سے یہ احتجاج کیا گیا؟ یہ بالکل نجی تمام سیکٹر کے یا کمپنی کے ساتھ چلے جائے تو اس کے تمام ملازمین اپنے حق تلفی اور استحصال کے خلاف جو ہے یکجا ہونا شروع ہو چکے ہیں۔ ایسی ہی ایک کمپنی کی ملازمین ہے جو کہ ملٹائی نیشنل کمپنی ہے فوڈ پانڈا کی، انہوں نے جو ہے اپنے ہی ملازمین کے حقوق سے وہ مستف کر لیے۔ اس سوال پر بات کرنی جا رہے تھے، یہ گلستان جوہر کراچی کا جو علاقہ ہے گلستان جوہر، اس کا مین ہیڈ آفس ہے جس کے ملازمین نے جو ہے تنخواہوں کی کٹوتی کے خلاف آج جو ہے احتجاج کیا۔ نہ صرف احتجاج کیا بلکہ جو پرفیوم چوک ہے وہاں سے لے کر گلستان جوہر چورنگی تک جو ہے وہاں تک ریلی بھی نکالی۔ اس کا ایک ہی جو ہے مطالبہ ہے جو ہے جو ہماری تنخواہوں میں کٹوتی کی جا رہی ہے ان کی جو ہے روک تھام کی جائے۔ ساتھ ہی ساتھ آپ بتا دیں فوڈ پانڈا کے رائڈر جو ہے اپنے ہی ادارے کے خلاف سراپا احتجاج ہو چکے ہیں۔ فوڈ پانڈا کی یہ ملٹائی نیشنل کمپنی ہے جو کہ اپنے ملازمین کے حقوق کو سلب کر رہی ہے۔ میں آپ کو ایک بات یہ واضح کرتے تھے، یہ وہ ملازمین ہے جو کہ دن رات کے سردی کی پرواہ کیے بغیر اپنے آرڈر جو ہے پہنچاتے ہیں، جو کہ سارقین ہوتے ہیں ان کے گھر تک۔ نہ تو ان کو کوئی جاب کی سیکورٹی ہے، نہ تو ان کو کوئی سوشل الاؤنس دیا جا رہا ہے، نہ تو ان کو کوئی میڈیکل کی سہولت دی جاتی ہے۔ اس کے باوجود یہ جو ملازمین ہے یہ 15 سے 18 گھنٹے جو ہے کام کرتے ہیں دن رات، اس کے باوجود بھی جو ہے ان کی تنخواہوں میں کٹوتی کی جا رہی ہے۔ جو ہماری وہاں کے ملازمین سے ورکر سے ان کی بات ہوئی، ان کی جانب سے یہی کہا جا رہا ہے کہ ہمارے 15 سے 18 گھنٹے کام کرنے پر ہمیں 33 سے 40 ہزار جو ہے پہلے دے دیے جاتے تھے، لیکن اب وہی 15 سے 18 گھنٹے کام کرنے پر ہمیں بجائے ہماری تنخواہوں میں اضافہ کرنے کے بلکہ مزید جو ہے اس میں کٹوتی کر دی گئی ہے۔ 15 سے 18 گھنٹے کام کرنے پر ہمیں صرف 15 سے 18 ہزار روپے دیے جا رہے ہیں، جو کہ یقینی طور پر ایک ناکافی ہے۔ ساتھ ہی ساتھ میں آپ کو یہ واضح کرتے چلیے وہ رائڈرز ہیں جو دن رات میں جو ہے مختلف ریسٹورینٹ جو ہوٹل سے ان کو لے کر لوگوں کے گھروں تک دفاتر تک پہنچاتے ہیں، دھوپ ہو، چھاؤں ہو، آندھی ہو، طوفان ہو، یہ اپنے جو آرڈرز ہوتے ہیں وہ لوگوں کے گھر تک ان کی دہلیز تک پہنچاتے ہیں۔ اس کے باوجود ان جو رائڈرز ان کے حقوق جو ہے ان کی جو کمپنی ہے جو کہ ایک ملٹائی نیشنل کمپنی فوڈ پانڈا کے نام سے ہے، اس طرح جو تمام حقوق کو جو ہے طلب کر لیا ہے۔ یقینی طور پر فوڈ پانڈا کے رائڈرز جو ہے اپنے ہی ادارے کے خلاف سراپا احتجاج بن چکے ہیں، جو کہ یقینی طور پر اسی ادارے کے لیے ایک المیہ کی بات ہے۔ جی
अच्छा, ये भी बताइएगा कि इन राइडर्स की कंपनी मालिकान से कोई नेगोशिएशंस, कोई मुज़ाकरात हुए हैं या हुकूमत ने क्या इस बात का नोटिस लिया है? सरकारी तरह के वक्त अगर बात करनी जाए तो अभी तक हुकूमती कोई भी नुमाइंदा जो है इस तरफ उस तरह जो है नजरसारी नहीं की है, ना ही किसी किस्म का कोई नोटिस लिया है। हत्ता हमारी जो है जो मुलाजमीन है, इनके वर्कर्स से बात हुई, इनकी तरफ से ये कहा जा रहा है कि हमने इनके जो फूड पांडा के मालिकान है उनसे राब्ता करने की कोशिश की है। उनकी जानिब से वाज़ेह तौर पर ये कह दिया गया है कि काम करना है तो करो, वरना यहाँ से जो है काम छोड़कर जाओ। जो इनको 33 से 40 हजार रुपए तनख्वाह दी जाती थी, जिसमें इनके जो है अलाउंस भी शामिल होते थे, बोनस भी शामिल होता था, वो तमाम जो है कटौती करके जो है 15 से 18 हजार की तरफ जो है लाख कर खड़ा कर दिया गया है, जो कि यकीनी तौर पर मुलाजमीन के लिए नाकाफी है। इनके जानिब से जो है ये वाज़ेह तौर पर कहा गया है कि हम जो है तमाम इस कटौतियों के खिलाफ सरापा एहतजाज होंगे। उनकी उसके साथ साथ जो है मुलाजिमीन ने हमें मजीद ये भी बताया कि जो हम इनके मालिकान है मल्टी नेशनल कंपनी फूड पांडा के, उनकी जानिब से हमें वाज़ेह तौर पर धमकी भी दे दी गई है कि अगर आप हमारे इदारे के खिलाफ सरापा एहतजाज हुए तो हम आपको जो है नौकरी से बरतरफ कर देंगे। यकीनी तौर पर ये वो मुलाजिमीन है जो रोज के बुनियाद पर जो है अपना पेट पालने के लिए, अपना घर बार चलाने के लिए, गुजर बसर करने के लिए जो है इन निजी सेक्टर्स में, निजी कंपनियों में जो है बाइक राइडर्स के काम करते हैं। अपनी जान को जो है खतरे में डालकर, ना तो इनकी कोई जॉब सिक्योरिटी है, ना तो इनको कोई मेडिकल अलाउंस दिया गया है, ना तो इनको कोई सोशल अलाउंस की को जो है फैसिलिटी दी गई है। उसके बावजूद भी ये लोग जो है रोज की बुनियाद पर अगर इनका रेशियो निकाला जाए तो 400 से 450 रुपए में ये जो है दिन भर 8 से 15 से 18 घंटे काम करते हैं। उसके बाद जो है इनको 15 से 18 हजार रुपए तनख्वाह दी जाती है। यकीनी तौर पर एक ये जुल्म बर्बरियत की एक इंतहा जो कि एक प्राइवेट इदारा कर रहा है, और ये कोई एक आम छोटी कंपनी नहीं बल्कि फूड पांडा जो कि एक मल्टी नेशनल कंपनियों में से एक है, जो कि यकीनी तौर पर अपने मुलाजिमीन के जो हुकूक है वो तलब कर रही है। जी ओके, बहुत शुक्रिया। अहमद रज़ाक हमारे नुमाइंदे हमारे साथ मौजूद थे, जिनका ये कहना था कि कंपनी बजाय इसके कि नोटिस ले अब तक कोई मुज़ाकरात नहीं किए गए हैं और इनकी तनख्वाहें जो कि बढ़नी चाहिए थी, इनको अलाउंसेस मिलने चाहिए थे, बोनस मिलना चाहिए था, उसके बजाय अब इनकी जो एक बुनियादी सैलरी है उसमें भी कटौती की जा रही, जिसकी वजह से ये जो राइडर्स हैं ये सरापा एहतजाज बन गए। नाज़रीन, अब हम कुछ बात करना चाहेंगे स्कूल्स के हवाले से, यानी मुख्तलिफ स्कूल्स जो कि फ़ीस चार्ज कर रहे हैं। इसके हवाले से सुप्रीम कोर्ट का एक यानी हुक्मनामा भी आया, जिसके बाद सिंध हाई कोर्ट ने भी इसकी समाअत की और ये हुक्म जारी किया कि तमाम स्कूल्स जो हैं वो इस बात के पाबंद होंगे कि उनको अपनी फ़ीसें जो हैं वो 2017 के स्ट्रक्चर पर लेके जानी होगी। इसके अलावा 2017 के स्ट्रक्चर के साथ 5% सालाना इजाफा स्कूलों को अलाउ किया गया। नाज़रीन, जो मीडियम लेवल स्कूल्स हैं उनकी फ़ीसें तो खैर इतनी ज़्यादा नहीं होती, लेकिन शहर में बहुत से ऐसे हाई लेवल स्कूल्स हैं जो फ़ीसों के एतबार से बड़े हाई लेवल माने जाते हैं और इनकी कई ब्रांचेस पूरे शहर में मौजूद हैं। यानी तकरीबन कराची के जिस इलाके की बात की जाए, इन स्कूल नेटवर्क्स की ब्रांचेस कराची के तमाम इलाकों में मौजूद हैं। इन्होंने यानी जब तक कि ये हाई कोर्ट का हुक्मनामा नहीं आया था उस वक्त तक चालान जारी नहीं किए थे, लेकिन अब चालान जारी कर दिए गए। यहाँ हम आपको ये भी बताते चलें कि कुछ ही देर में हम अपने स्क्रीन पे व्हाट्सएप नंबर भी चलाएंगे। आप के बच्चे अगर किसी भी ऐसे स्कूल में पढ़ते हैं जहाँ पे फ़ीस चालान जारी किया गया है और वो फ़ीस चालान इजाफी है, तो फिर आप उसका स्क्रीनशॉट लेके हमें भेज सकते हैं। हम आपकी आइडेंटिटी को ज़ाहिर ना करते हुए आपका ये चालान आगे तक भी लेके जाएंगे। हो सकता है ये चालान हम स्क्रीन पर भी दिखाएं, ताकि तमाम वो लोग जो इस बात का शिकार हो रहे हैं कि उनके बच्चों से इजाफी फ़ीसें चार्ज की जा रही हैं या चालान जारी किए जा रहे हैं, तो इस चीज़ को रोका जा सके। इसी सिलसिले में हम राब्ता कायम करने की कोशिश करते रहे डायरेक्टरेट ऑफ प्राइवेट स्कूल से। मंसूर सिद्दीकी साहब से मैं पर्सनली ज़ाती तौर पे ख़ुद भी राब्ता कायम करने की कोशिश करता रहा हूँ, लेकिन उनकी जानिब से कोई जवाब मौसूल नहीं हुआ है, जो कि बड़ी शर्मिंदगी की बात है, क्योंकि एक ऐसा मैटर जो कि पब्लिक मैटर है और ख़ास तौर पे फ़ीसों की ज़्यादती की वजह से तमाम माँ बाप या तमाम वो लोग जिनके बच्चे स्कूलों में पढ़ते हैं वो मुतासर हो रहे हैं, लेकिन शायद अरबाब इख्तियार जो है इस तरफ कान धरने के लिए तैयार नहीं है। बहरहाल नाज़रीन, यहाँ एक छोटा सा वक्फा लेना चाहेंगे। जब तक आप अगर किसी को अपना वाउचर जो है वो हमें व्हाट्सएप करना है तो आप तैयार कर लें। आप में कॉल भी कर सकते हैं, आपकी कॉल्स भी लेंगे, साथ ही साथ आपकी मुलाकात भी हम कराएंगे। हमारे साथ प्राइवेट स्कूल एसोसिएशन के चेयरमैन तारिक शाह साहब भी मौजूद होंगे, जिनसे आपकी बातचीत भी कराएंगे और हम भी उनसे गुफ्तगू करेंगे और जानेंगे कि कौन सी फ़ीसें जो जायज़ फ़ीसें ली जा रही हैं और कौन सी ऐसी नाजायज़ फ़ीसें हैं जो कि स्कूल्स फ़ी चालान में शामिल करके अपने स्टूडेंट्स को जारी कर रहे हैं। यहाँ नाज़रीन छोटा सा वक्फा है, वक्फे के बाद दोबारा भी खिदमत में हाजिर होते हैं। कहीं ना जाइएगा, देखते रहिए प्रोग्राम खबर की खबर।
جی ناظرین ویلکم بیک. آپ دیکھ رہے ہیں پروگرام خبر کی خبر. میں ہوں آپ کا میزبان ڈاکٹر بلند اقبال. اور ناظرین اب ہم بات کرنا چاہیں گے اسکول کی اضافی فیس کے حوالے سے. اس سے پہلے گفتگو کا آغاز کریں آپ سے ہم تعارف کراتے چلیں. ہمارے ساتھ اسٹوڈیوز میں ہمارے مہمان موجود ہیں. ان کا تعلق پرائیویٹ اسکولس ایسوسی ایشن سے ہے. چیئرمین ہے پرائیویٹ اسکولس ایسوسی ایشن کے. اور اس سے بڑھ کے خالد شاہ صاحب مرحوم کے صاحبزادے ہیں. ہمارے ساتھ موجود ہیں جناب طارق شاہ صاحب. السلام علیکم. وعلیکم السلام. طارق صاحب آپ کو خوش آمدید کہتے ہیں پروگرام میں. سر آپ کے والد صاحب کی جو خدمات خاص طور پہ پرائیویٹ اسکولس کے حوالے سے رہی ہیں, کیونکہ میری اپنی بھی بڑی ملاقاتیں ان کے ساتھ رہی ہیں, تو میں نے سمجھا کہ اس موقع پہ بھی ان کا ذکر کرنا بہت شکریہ اب بہت ضروری ہے, کیونکہ ایک بڑی اسٹرگل انہوں نے کی خاص طور پہ اضافی فیس کے حوالے سے. اور کیونکہ تمام چیزیں جب چل رہی ہوتی تھیں تو ہمارے ساتھ گاہے بگائے وہ مختلف چیزوں میں انوالو رہتے تھے. سر سب سے پہلے آپ سے یہ جاننا چاہوں گا کہ ہائی کورٹ کے جو احکامات ہیں وہ کیا ہیں سپریم کورٹ کے احکامات کی روشنی میں؟ دیکھیں سپریم کورٹ میں بہت سارے اپس اینڈ ڈاؤنز آئے, انٹرم آرڈر آئے. جو فائنل جو ڈیٹیل آرڈر آیا تھا اس میں ایک تو انہوں نے یہ کہا ہے کہ ہم رولز بنا نہیں سکتے, یہ کام سندھ گورنمنٹ کا ہے. تو انہوں نے 2 مہینے کا ٹائم سندھ گورنمنٹ کو دیا تھا کہ آپ رولز کو امینڈ کریں اگر کوئی کنفیوژنز ہیں یا کوئی آؤٹ ڈیٹڈ وہ ہو گیا ہے رولز. دوسری چیز یہ ہے کہ جو اب ظاہر سی بات انہوں نے اس رول جو بنا ہوا ہے اس کو انڈورس کیا تو 5% ایئرلی جو ہے نا انکریمنٹ کی اجازت دی گئی ہے. اچھا 2017 سے یعنی اس کا ہاں, کیونکہ کیس 2017 سے سٹارٹ ہوا تھا تو جب سے اب تک جو ہے نا وہ کیس چل ہی رہا تھا گائے بغائے کے. بھی ہائی 2017 میں بھی تو زائد فیسوں کا ہی کیس تھا نا کہ فیسیں زائد چارج کی جا رہی, اس لیے وہ انہوں نے کہا 5% وہاں سے شروع کریں 2017 سے 5% اس طرح سے فیس کا تعین کیا جائے. اچھا, اور جو اوور چارج کر رہے تھے یعنی جو ہزاروں یا 20,000 25,000 جو اسکول اس وقت بھی چارج کر رہے تھے ان کے خلاف کوئی کارروائی کی گئی تھی؟ دیکھیں کارروائی بالکل کی گئی تھی. ان کے خلاف جو ہے وہ نیب FIA ان سب کی انکوائریز بھی کھلی تھیں اور ان سب کے معاملات آگے بڑھے بھی تھے اور بالکل ان کے ایکسپینڈیچرز دیکھے گئے تھے. اور ایک چیز یہ بھی ہوئی تھی کہ اس کے اندر جو ہے وہ کچھ اسکول ایسے بھی سامنے آئے تھے کہ واقعتاً جو بہت ہی منیمم کہہ لیں پروفٹ پہ کام کر رہے تھے تو ان کو بھی سراہا گیا تھا کورٹ کی طرف سے. اور آپ نے دیکھا گیا تھا کہ 5,000 کا ایک سلیب وہاں پہ انٹروڈیوس کیا گیا تھا کہ 5,000 سے نیچے جو ہیں ان کو کچھ نہیں کہا جائے گا, وہ اپنے معیار پہ صحیح کام کر رہے ہیں. تو یہ سب معاملات چلے ہیں. تو لیکن دیکھیں معاملہ یہ ہے کہ 5% جب انکریز کرنے کی بات آ رہی ہے تو اس وقت اب جو اسکول جنہوں نے ایکسیسولی انکریز کیا تھا ان کو اوبیسلی ہائی کورٹ سپریم کورٹ آنریبل کورٹ ہے ان کے فیصلے کے مطابق واپس تو کرنا پڑے گا, ایڈجسٹ کرنا پڑے گا. لیکن اس کے اندر کچھ ٹیکنیکل وجوہات ہیں جس کی وجہ سے کچھ پیرنٹس کو بھی شاید اس کو سمجھنے میں یا ایک جنرل جسے کہتے ہیں لیمن پرسیپشن میں ایک تھوڑا مسئلہ یہ آ رہا ہے. لیمن پرسیپشن یہ ہے کہ ہم فیس زیادہ بڑھا رہے ہیں, لیکن اس کے اندر دیکھیں 3 سال گزرے ہیں. 3 سال کے عرصے میں ویسے ہی 2017 دیکھیں تو 18 اور 19 کی بات ہے نا سر, 17-18 بھی لے رہے ہیں. وہ جنوری 2017 سے کر رہے ہیں, 16 سے لگا لیں. یس 16-17 سیشن کہہ رہے ہیں. غلط ہے نا, دیکھیں نا جب 2017 میں جو فیسیں چل رہی تھیں وہ 2017 کے تعلیمی سال ختم ہونے تک وہی رہیں گی. بالکل. پھر مطلب اب اس کے بعد 2017-18 کا سال ہے اور 18-19 کا سال ہے. جی تو مطلب اس حساب سے بڑھاتے چلے جائیں تو پھر تو اس طرح تو کافی فیسیں بڑھ جائیں گی. اچھا یہاں ہم ناظرین کو یہ بتاتے چلیں کہ جو لوگ ہمارے پروگرام دیکھ رہے ہیں اگر آپ ہمیں کال کرنا چاہیں تو ہمارے نمبرز آپ کی اسکرین پر آ رہے ہوں گے. اگر کوئی ایسا اسکول ہے جہاں آپ کے بچے پڑھتے ہیں اور جہاں پہ اضافی فیسوں کے چالان کا اجرا کیا گیا ہے تو آپ وہ جو فی چالان ہے وہ بھی ہمیں آپ واٹس ایپ کر سکتے ہیں. ہم نہ صرف اس پروگرام میں اس کو ہائی لائٹ کریں گے بلکہ ارباب اختیار تک آپ کی شکایت بھی پہنچائیں گے. اور ساتھ ہی ساتھ ہم ڈائریکٹریٹ آف پرائیویٹ اسکول سے بھی رابطہ قائم کرنے کی کوشش کر رہے ہیں تاکہ ان سے ان کا موقف بھی جان سکیں کہ جو اسکول زیادہ فیس حاصل یعنی کر رہے ہیں یا انہوں نے فیس چالان کا اجرا کیا. اس میں ناظرین آپ کو یہ بھی بتاتے چلیں کچھ ایسے اسکول ہیں جن کی رجسٹریشن کینسل کی گئی تھی اور وہ اسی بات پہ کینسل کی گئی تھی کہ انہوں نے اضافی فیس چارج کی تھی یا چھٹیوں کی فیس لے لی تھی کورٹ کے احکامات کے باوجود. ان اسکولوں میں سے کچھ اسکولوں نے اپنی رجسٹریشن رینیو کرانے کے بجائے نئی رجسٹریشن حاصل کر لی اور اس کے بعد انہوں نے کہا چونکہ ہم نے نئی رجسٹریشن حاصل کی ہے اس لیے ہم پہ 2017 والا قانون کا اطلاق ہوتا ہی نہیں. یعنی قانون سے بچنے کے لیے یہ راہ اختیار کی گئی, لیکن ایسا ممکن نہیں ہوتا کہ جب بھی قانون سے بچنے کے لیے کوئی راہ اختیار کی جائے اس میں ارباب اختیار کی رضا یا ان کی جو سرپرستی ہے وہ شامل نہ ہو مبینہ طور پہ. بہرحال ناظرین آپ میں کال کر سکتے ہیں اور ہمیں آپ واٹس ایپ بھی کر سکتے ہیں. جو آپ کے اسکول فی واؤچر ہے اس کو آپ اس کی کاپی بھی ہمیں بھیج سکتے ہیں. اس وقت ہمارے ساتھ لائن پر ایک کالر موجود ہیں بابر علی جنہوں نے کراچی سے ہمیں کال کی, ان سے ہم بات کرنا چاہیں گے. السلام علیکم بابر علی صاحب, آپ کو خوش آمدید کہتے ہیں پروگرام خبر کی خبر میں. وعلیکم السلام بلند بھائی, میرا مسئلہ یہ ہے جی
मेरे बच्चे एक स्कूल प्राइवेट स्कूल में पढ़ते हैं, उनकी फीसें 1200 रुपए से है। कहाँ पे पढ़ते हैं सर? अब वो मैं बार बार उनको मुतअद्दिद बार बोल चुका हूँ, सुप्रीम कोर्ट ने ऑर्डर किया है कि आप जून जुलाई की छुट्टियों में पैसे नहीं ले। कहते नहीं जी, वो 24,000 25,000 रुपए फीसें हैं, वो उनके लिए ऑर्डर है, हमारे लिए कोई ऑर्डर नहीं है। तो वो जबरदस्ती, अब हम तो गरीब लोग हैं, छोटे बड़ी मुश्किल से अपने बच्चों को पढ़ा रहे हैं, मैंने इस वजह से अपने बच्चों को निकाल के वहां से प्राइवेट स्कूल से निकाल के तो सरकारी स्कूल में दाखिल करवा दिया, क्योंकि मैं फीसें नहीं दे पा रहा था। ये कौन से स्कूल की बात कर रहे हैं आप? बाबर साहब, स्कूल का नाम दोबारा लेंगे? सर स्कूल का नाम आप हाईलाइट करेंगे, एयरपोर्ट ग्रामर स्कूल है। अच्छा, ये अपना छोटा गेट पे। ओके, तो वहां पे जून जुलाई की फीसें जो है वो चार्ज की जा रही थी? जी सर, जून जुलाई की फीसें चार्ज की जा रही थी एयरपोर्ट ग्रामर स्कूल में? जी चलिए ठीक है बाबर साहब, आप के इसका हम इस इशू को हाईलाइट भी करते हैं। हमारे साथ तारिक शाह साहब मौजूद हैं जो प्राइवेट स्कूल्स एसोसिएशन के चेयरमैन भी हैं, इनसे भी जानेंगे और इसको मसले को आगे भी बढ़ाएंगे। बहुत शुक्रिया कॉल करने का। जी तारिक शाह। जी, ये बहुत अच्छा सवाल किया। एक तो वो मैं कह रहा था, एक जनरल परसेप्शन वो यही है कि हम समर वेकेशन फी नहीं लेंगे, जबकि ये एक पेनल्टी के तौर पे एक हाई कोर्ट सुप्रीम कोर्ट ने लगाया था, जो कि रिवर्ट बैक भी हो गया। और सुप्रीम कोर्ट का जो फाइनल वर्डिक्ट आया उसमें ये कहा गया कि स्कूल जून जुलाई ले सकते हैं, क्योंकि ऑब्वियसली हमें 12 मंथ्स की साइकिल पूरी करनी होती है। टीचर्स की सैलरी, रेंटल, टैक्सेस जो ये भी कहा गया जून की फीस ली जाएगी, यानी एक महीने की वो एक महीने की नहीं ली जाएगी। वो एक पेनल्टी के तौर पे कहा था कि आपने बहुत एक्सेसिव चार्ज किए हैं तो आप एक महीने की वापस करें। हाँ, तो ये एक पेनल्टी थी, वो ये मुस्तकिल नहीं था, हर साल का नहीं था, क्योंकि और वो डिसीजन भी रिवर्ट बैक कर दिया सईद कोतवाल साहब ने, जो चीफ जस्टिस हैं। उन्होंने प्रीवियस जो चीफ जस्टिस है उनका डिसीजन रिवर्ट कर दिया। उस वक्त ये भी कहा गया था कि 20% फीस कम की जाए, तो वो भी डिसीजन रिवर्ट हो गया। मतलब सब चीज़ें वापस बैक टू नॉर्मल आई। तो यानी आप ये कहना चाह रहे हैं कि जो तमाम नाइंसाफियाँ हो रही थी वो तमाम अब दोबारा से उसी तरीके से चल रही हैं? नहीं, बिल्कुल नहीं। नाइंसाफी तो नहीं हो रही। देखिए बात ये है, जो मैं बात उस वक्त कर रहा था कि देखिए 2017 के जो लोग कैलकुलेट कर रहे हैं उसके बीच में बहुत सारे स्कूल्स के रिन्यूअल का टाइम भी आया, रजिस्ट्रेशन का टाइम का ख़त्म भी हुआ, उन्होंने रिन्यूअल भी कराया। जब रजिस्ट्रेशन रिन्यू कराई जाती है तो उस वक्त आप फीस का तयन कुछ भी कर सकते हैं एज पर द अप्रूवल ऑफ द डायरेक्टरेट ऑफ प्राइवेट इंस्टीट्यूशन। उनको आप अपने एक्सपेंडिचर्स बताते हैं और अगर वो अप्रूवल दे दें रिन्यूअल के वक्त तो आप 40 से 50% भी बढ़ा सकते हैं रिन्यूअल के टाइम। अगर आपके एक्सेसिव एक्सपेंडिचर्स हैं या आपने बिल्डिंग में कोई एडिशन किया है, फैसिलिटीज इंक्रीज की हैं, तो आप उसमें ज़्यादा इंक्रीज कर सकते हैं। तो ये चीज़ें जो है ना लोगों को पता नहीं होती, इसलिए 3 साल के बाद किसी को ये पता चलता है फीस एकदम इतनी क्यों बढ़ गई, लेकिन ये एज पर द लॉ है। एज पर दी लॉ कौन कौन सी फीसें हैं जो ली जा सकती हैं और कौन सी ऐसी फीसें हैं जो चार्ज नहीं की जा सकती हैं? क्योंकि मुझे खुद भी याद है, मेरी एक दफ़ा खालिद शाह साहब से भी बात हुई थी, मैंने एक स्कूल का मैटर था तो उसमें उन्होंने मुझे क्लियर कर आइडेंटिफाई किया था कि ये फ़ीस लॉ के हिसाब से नहीं ली जा सकती, मंथली फ़ी चालान में ये चीज़ नहीं ली जा सकती, ये चीज़ नहीं ली जा सकती। तो स्कूल मंथली फ़ी चालान में कौन सी चीज़ चार्ज करके दे सकता है और कौन सी फ़ीसें चार्ज नहीं हो सकती? मंथली फ़ी चालान के अंदर सिर्फ मंथली फ़ी होती है और साल में एक दफ़ा होते हैं एनुअल चार्जेस, और जब एट द टाइम ऑफ एडमिशन वो होता है एडमिशन चार्ज। ये 3 तो एक नॉर्मल हैं, लेकिन इस रूल्स एंड रेगुलेशन के अंदर एक क्लॉज ये भी मौजूद है कि अगर कोई फीस एडिशनल कोई चीज़ स्कूल कोई एडिशनल चीज़ लेके आ रहा है जिसके एक्सपेंडिचर्स बहुत ज़्यादा हैं, तो वो डायरेक्टरेट से अप्रूवल लेकर वो पेरेंट पे से चार्ज कर सकता है। अब कोई अगर अपने स्कूल की रेनोवेशन कर रहा है तो वो चार्जेस भी स्कूल से लेगा? डायरेक्टरेट तो नहीं देगा ना इस तरह की चीज़ें। देखिए अगर कोई स्विमिंग पूल आपने ऐड कर लिया बच्चों की फैसिलिटीज़ के लिए, आपने कोई एडिशनल कोई ऐसी फैसिलिटीज़, आपने स्पोर्ट्स इंफ्रास्ट्रक्चर लेके आ गए, तो वो आप पेरेंट से चार्ज करेंगे? बिल्कुल, क्योंकि देखिए हमें कोई गवर्नमेंट की तरफ से कोई एड नहीं मिलती, ना हेल्प मिलती है जो बजट पास होता है सालाना। सर आपको आइडिया है कि एक प्राइवेट स्कूल जो है उसकी, यानी बड़े प्राइवेट स्कूल की आमदनी क्या होती है सर, एक माहाना आमदनी? वो डिपेंड करता है उनके पास नंबर। अंदाजा क्या आपका? मैं आपसे वैसे ही जानना चाह रहा हूँ। मैं तो बहुत सारे नहीं लगा सकते प्राइवेट स्कूल ओनर्स को जानता हूँ जिन्होंने मुझसे शेयर भी किया है। तो एक अच्छा प्राइवेट स्कूल की क्या आप समझते हैं कितनी इनकम होती है? वही मैं आपको कहूँगा, वो भी डिपेंड करता है, कोई आप अमाउंट या रेंज नहीं बता सकते। सर तकरीबन 10 से 15 लाख रुपए एक नॉर्मल एवरेज स्कूल की इनकम है, बहुत नॉर्मल से। मैं बहुत हाई फाई स्कूल की बात नहीं कर रहा। हाँ सर, महाना इनकम, नॉर्मल एवरेज नहीं, मतलब सर आपको मैं एक बात बताऊं कि नाज़रीन आजकल एक फार्मूला हो गया है कि एक अच्छा सा बंगला लिया, वहाँ पे एक स्कूल कायम किया और उसके बाद फिर वहाँ पे कुछ टीचर्स रख के स्कूल जैसे ही चलना शुरू होता है, 50% कैपेसिटी पे आपका स्कूल आता है, तो तकरीबन 10 लाख रुपए महाना जो है ये स्कूल
मालिकान की आमदनी होना शुरू हो जाती है। नहीं, ये बहुत कम लोग होंगे, मैं आपको बताऊं। ये आप फिगर वैसे भी एक जनरल फिगर आपने बताई, लेकिन अच्छा, इसमें हमारे साथ एक कॉलर भी मौजूद है, बिल्कुल पहले हम कॉल लेना चाहेंगे। जी अस्सलाम वालेकुम। अस्सलाम वालेकुम। कौन सा बात करें, कहाँ से कॉल किए सर आपने? जी वालेकुम अस्सलाम, अदनान बात कर रहा हूँ मैं। डॉक्टर साहब कैसे हैं? जी अल्लाह का करम, मैं ठीक हूँ। क्या कहना चाहेंगे? डॉक्टर साहब मैं फेडरल वेरियस से बात कर रहा हूँ, मेरा नाम अदनान है। टीवी का वॉल्यूम अपना प्लीज बंद कर दीजिएगा आप। बहुत टॉपिक है ये, बहुत हॉट है जी। और इसी हवाले से मैं बात करना चाह रहा था कि मेरे बच्चे हेड स्टार्ट स्कूल में पढ़ते हैं और इन्होंने, आप देख लीजिए कि जो जुलाई से सेशन स्टार्ट हुआ है, जुलाई, अगस्त और सितंबर, मेरी आवाज आपको आ रही है? जी आ रही है, बिल्कुल आ रही है, आप फरमाइए। तो इन तीनों महीने का एक क्वार्टरली मुझे वाचर इशू किया हुआ है और फीसों के इंक्रीमेंट के साथ, और अच्छा खासा इंक्रीमेंट इन्होंने फीसों में किया है इस मरतबा। और जब मैंने उनसे पूछा इस हवाले से कि ये फीसों का इंक्रीमेंट क्यों है, क्योंकि सुप्रीम कोर्ट के जो ऑर्डर है उसके तहत आपको फीसेस कम करनी चाहिए थी, तो उन्होंने कहा ये 3 महीने हमें कोर्ट के ऑर्डर्स का वेट था और आफ्टर ऑर्डर हमने फिर इन चीजों को, इन वाचर्स को आपको इशू किया है इंक्रीमेंट के साथ। अच्छा ठीक है अदनान साहब, इस पे हम बात करते हैं और हमने नोट भी कर लिया स्कूल का नाम। इंशाल्लाह हम हमारे अरबाब इख्तियार से इस हवाले से हम प्रोग्राम करेंगे तो ये तमाम स्कूलों के नाम भी उनके सामने रखे जाएंगे। बहुत शुक्रिया कॉल करने का। अच्छा, अब जिन स्कूलों ने अगस्त, सितंबर और अक्टूबर के वाउचर नहीं जारी किए थे, अब 3 महीने के वक्फे के बाद अब वो वाउचर एक साथ जारी किए गए हैं और माशाल्लाह से मतलब इतने बढ़ा के जारी किए गए हैं कि मुतवस्सित तबके से ताल्लुक़ रखने वाले लोग, क्योंकि एक बहुत लगी बंदी आमदनी में गुजारा कर रहे होते हैं और तमाम चीज़ों की बजटिंग से चल रहे होते हैं। मैं नहीं समझता कि किसी घर में भी पैसा अगर कहीं बच जाता है या फ़ीसों से बच जाए, कहीं बच जाए, तो वो रखा ही रहेगा, किसी न किसी मकसद में सर्फ हो जाता है। 3 महीने का अब वाउचर एक साथ इशू करना और वो भी इंक्रीमेंट के साथ, आप नहीं समझते आवाम के साथ थोड़ा सा जुल्म हो रहा है? ये तालीम देने की जिम्मेदारी हुकूमत की होनी चाहिए। बिल्कुल प्राइवेट स्कूल्स ये काम कर रहे हैं, देखिए बिल्कुल होनी चाहिए, लेकिन इसको प्राइवेट स्कूल्स सर्विस नहीं कर रहे सर, पैसे कमा रहे हैं, बिजनेस बनाया। देखिए बिजनेस तो होगा क्योंकि देखिए हमें भी अपना घर चलाना है, लेकिन ये बात अगर लोग समझते हैं कि हम कोई प्रॉफिट नहीं लेंगे से प्राइवेट स्कूल्स का कुछ चलता है, घर ही नहीं, सिर्फ किचन चलता है सर, तो और क्या चलेगा आप मुझे बताएं सर। ये अचानक से जो है 1-2 स्कूल, फिर 5 स्कूल, 10 स्कूल, 50 स्कूल, ये इतने जल्दी तो सर किसी कारोबार में, मैंने किसी फूड स्ट्रीट यानी अगर किसी खाने की दुकान की भी बात की जाए तो शायद इतनी ब्रांचेस इतने कम अरसे में नहीं बढ़ती जितने एक स्कूल सिस्टम की बढ़ जाती हैं। देखिए वो उसके बहुत सारे एक्सटर्नल फैक्टर्स भी होते हैं। अगर किसी के एक्सटर्नल सोर्सेज ऑफ इनकम भी हैं, कोई अदर सोर्सेज ऑफ इनकम भी हैं, तो वो फिर इसमें और एक्सपैंड करता है, वो अलग केसेस होते हैं। लेकिन जहाँ तक इनके सवाल है, देखिए 3 महीने का लेकिन स्कूल को फीस नहीं दी गई, पेरेंट ने एहतजाजन नहीं दी। सर इतनी जल्दी तो बैंकों की ब्रांचेस नहीं बढ़ती जितने जल्दी स्कूल की ब्रांचेस बढ़ जाती है। जब इनका सवाल है कि 3 महीने फीस नहीं दी, तो उसमें स्कूल का कसूर क्या है कि अगर वो पेरेंट एहतजाजन जो है वो फीस नहीं दे रहा, तो फिर तो वहाँ पे मजलूम तो स्कूल हुआ कि उनको फीस नहीं मिली, टीचर्स की सैलरी रेंटल देना था। अब ऑब्वियसली जब कोर्ट के ऑर्डर्स आ गए, उन्होंने एनालाइज किया कि अब फीस क्या होनी चाहिए हमारी, उसके हिसाब से उन्होंने वाचर दिए। तो अब देखें पेरेंट पे बर्डन तो कहीं नहीं आया ना इसमें, 3 महीने तक फीस भी तो नहीं दी उन्होंने। तो वो अच्छा, तो आपकी जो एसोसिएशन है इसमें भी तो मुख्तलिफ तंजीमें बनी हुई हैं, मुख्तलिफ एसोसिएशन हैं, क्या बड़े स्कूल जो हैं वो आपकी एसोसिएशन के अम्ब्रेला के अंडर में आते हैं? बिल्कुल आते हैं सर। मतलब मैं बिल्कुल यानी इस वक्त आपसे इसलिए खरी बात करना चाहूँगा कि मैंने बहुत सारे स्कूलों के केसेस देखे हैं जहाँ पे जो आपकी एसोसिएशन, क्योंकि आपकी भी मुख्तलिफ एसोसिएशंस बनी हुई हैं, तो एक तो वो स्कूल हैं जो बेचारे आपकी अम्ब्रेला की प्रोडक्शन के अंडर चल रहे होते हैं। यहाँ कुछ ऐसे भी स्कूल्स हैं जो बड़ी बड़ी सियासी फैमिलीज चला रही हैं। बिल्कुल। तो सर वो स्कूल क्या आपके एसोसिएशन के फैसलों को मानते हैं? हम अक्सर सर हमारे अपने चैनल पे न्यूज़ चलती है कि आपकी एसोसिएशन अगर कभी स्कूल बंद करने के लिए कहती है या मौसम गर्मा की तातीलात की बात, स्कूल खोलने की बात होती है, तो आप लोग एक अपना अलग इलामिया जारी कर रहे होते हैं, और जो बड़े प्राइवेट स्कूल्स हैं जो जिनकी कई ब्रांचेज हैं या कई 100 ब्रांचेज हैं, वो आपके अहकामात को मानती नहीं है, फिर भी आप उनको डिफेंड कर रहे होते हैं। देखिए
بات یہ ہے کہ ایجوکیشنل جو ہے سیکٹر کے اندر وہ بھی آتے ہیں، لیکن بہت سارے کیسز میں ہم ان کے خلاف بھی کھڑے ہوتے ہیں، جہاں وہ انجسٹیفائبلی کوئی پیرنٹ کے خلاف کوئی کام کر رہے ہوتے ہیں، جس میں پیرنٹ جو ہیں وہ ایک جسے کہتے ہیں نا وہ نگلیکٹ ہو رہے ہوتے ہیں یا ان کے خلاف جو کارروائی ہو رہی ہے، تو ہم پیرنٹ کے ساتھ بھی کھڑے ہوتے ہیں۔ بات کرتے ہیں، ایک ہمارے ساتھ ایک اور کالر موجود ہیں، اسد احمد خان صاحب ہمارے ساتھ موجود ہیں۔ السلام علیکم اسد صاحب، آپ کو خوش آمدید کہتے ہیں پروگرام خبر کی خبر میں۔ وعلیکم السلام، تھینک یو بھیا۔ بھائی بات یہ ہے کہ میں نے یہ پروگرام آپ کا دیکھا، میں نے بولا میں بھی اپنا کچھ شیئر کروں۔ میں بھی ایک پرائیویٹ اسکول میں جاب کرتا ہوں جی ٹھیک ہے، ایگل اسکول ہوتا ہے ہمارے یہاں، اس میں ٹھیک ہے۔ میں آپ کو یہ بتاؤں جو اتنا ایک پینک ہوا ہے کہ وہ 3 مہینے کے واؤچر بھیج دیے اور کیا کہتے ہیں وہ فیسیں انکریمنٹ ہو گئی ہیں، ایسا ہمارے یہاں تو کچھ نہیں ہوا ہے ٹھیک ہے نا۔ آپ کون سے اسکول سے بات کر رہے ہیں؟ مجھے اسکول کا پورا نام بتائیے گا پہلے۔ 6 مہینے کے بھیجیں، مجھے اسکول کا پورا نام اور اپنا نام اور شہر کا نام بتائیں، اس کے بعد بات دوبارہ کنٹینیو کریں۔ اچھا بات کر رہا ہوں فرام حیدرآباد۔ جی، اسکول کا نام کیا آپ کے؟ ایک پرائیویٹ اسکول ہے ہمارے یہاں ایگل۔ بیکن ہاؤس اسکول سے بات کر رہے ہیں آپ؟ ہیلو، لائن ڈراپ ہوئی جی، آپ میں دوبارہ ملا سکتے ہیں یا آپ ان کو دوبارہ بھی، بلکہ میں MCR سے کہوں کہ ان کو دوبارہ کال کر لیں، لائن پہ لے لیں، کیونکہ میں ان سے بات کرنا چاہیں گے، ان سے ان کے اسکول کا نام بھی کلیئر پوچھ کے پھر مجھے بتا دیں کہ لاؤڈ اسپیکر میں آواز سمجھ میں نہیں آ رہی ہے، تاکہ میں ان سے کمپلیٹ بات کر سکے نا۔ یہ میرے خیال میں اسکول انتظامیہ کی جانب سے ہی کسی نے فون کرایا ہوگا، تو ان سے کمپلیٹ بات تو کی جائے۔ تو اچھا، یہ چیزیں جو ہیں یہ ہیں، آپ مجھے بتا رہے تھے کہ یہ جو اسکولز ہیں یہ آپ کی امبریلا میں آتے ہیں، آپ کی بات مان لیتے ہیں۔ دیکھیں بہت سارے ایسے بھی اسکولز ہیں جن کو ہم نے خود ان کی سسپینشن کی اپنی ممبرشپس، کیونکہ احکامات جو ہے نا ان کے اوپر سے ہی آتے ہیں، تو وہ جب ہماری معاملات کو ڈیل نہیں کر رہے، میں آپ کو بتاؤں وہ جن اسکولز کی آپ بات کر رہے ہیں وہ تو گورنمنٹ کی بھی نہیں سنتا ہے، تو وہ ایک اپنی الگ دنیا میں ہے۔ لیکن بات یہ ہے کہ جو صحیح کام کرے گا وہ ہم اس کے ساتھ ہیں، جو غلط کرے گا ہم اس کے خلاف بھی ہیں۔ اچھا، ڈائریکٹریٹ آف پرائیویٹ اسکولز جو ہے اس کی کتنی پاور ہے؟ کیا واقعی وہ کسی اسکول کو اگر وہاں کوئی ناانصافی ہو رہی ہو یا کوئی اضافی فیس چارج کی جا رہی ہو تو واقعی روک سکتا ہے، یا پھر یہ اسکولز ڈائریکٹریٹ آف اسکولز سے بھی زیادہ پاورفل ہے؟ دیکھیں گورنمنٹ سے پاورفل تو کوئی بھی نہیں ہو سکتا، اور جہاں تک بات ڈائریکٹریٹ کی پاورز کی ہے تو وہ اگر ایکسرسائز کرنے پہ آئیں تو یہ معاملہ بہت جلدی سدھر بھی سکتا ہے اور سلجھ بھی سکتا ہے، اور اگر ایکسرسائز کرنے پہ نہ آئیں تو پھر تو معاملہ دیکھیں ایسے ہی چلتے رہیں گے۔ اور بات یہ ہے کہ دیکھیں ان کی پاورز یہ ہیں کہ اسکول کو سیل بھی کر سکتے ہیں اور اسکول کی رجسٹریشن بھی کینسل کر سکتے ہیں، اور ان کے خلاف جتنی میکسیمم کارروائی، دیکھیں وہ اگر اسکول صحیح نہیں چل پا رہا تو گورنمنٹ اپنا ایڈمنسٹریٹر بھی بٹھا سکتی ہے وہاں پہ، اتنے تک رائٹس ہوتے ہیں ایک گورنمنٹ کے پاس۔ تو دیکھیں ڈائریکٹریٹ کے پاس رائٹس ہیں، لیکن میں ان کی سائڈ نہیں لے رہا، لیکن میں ان کی ایک بات بتاؤں کہ ان کے پاس ہیومن ریسورس بھی کم ہے، جتنے اسکولز آج سندھ میں موجود ہیں اتنے ان کے پاس سٹاف نہیں ہے۔ ڈائریکٹریٹ آف پرائیویٹ اسکولز کی جانب سے انسپیکشن ہوتے ہیں ریگولرلی آپ کے اسکولز کے؟ انسپیکشنز ریگولرلی نہیں ہوتے، جب رینیول کا ٹائم آتا ہے جب انسپیکشنز ہوتے ہیں۔ اچھا، اور اس میں کیا چیزیں دیکھی جاتی ہیں؟ اس میں دیکھیں رینڈملی بہت ساری چیزیں ہوتی ہیں، جیسے کہ ایک تو آپ کو اسکول کا انفراسٹرکچر کیا ہے، اسکول میں لیبز ہیں کہ نہیں ہیں، کلاس روم پراپرلی وینٹیلیٹڈ ہیں کہ نہیں ہیں، یہ سب چیزیں چیک کی جا رہی ہوتی ہیں اس کے اندر۔ اچھا، ایک اسکول میں اوپن ایریا کتنا ہونا چاہیے؟ کوئی ایسا لا موجود ہے کہ یہ جو چھوٹے چھوٹے اسکولس یا ایسے بنے ہوئے جو گھروں کے اندر بنے ہوئے جس میں پراپر پلے گراؤنڈ بھی نہیں ہوتا، پلے گراؤنڈ کیا ایک صحن تک نہیں چھوڑتے، اس میں بھی کلاس لگا دیتے ہیں، تو کیا ایسے اسکولس کو کام کرنے کی اجازت ہوتی ہے؟ دیکھیں اجازت تو ہوتی ہے، رجسٹریشن ملتا ہے اسکولس کو، لیکن دیکھیں یہ وقت کی ضرورت ہے۔ آج ہمارے اگر آپ صرف کراچی کی بات کریں تو یہاں ایمنیٹی قانون میں کیا ہے؟ قانون میں بائی دا بک آپ سے بات کروں، قانون میں کوئی ایسی پروویژن موجود ہے کہ ایک اسکول کی رجسٹریشن کرانے کے لیے آپ کے پاس پراپر اتنا اوپن اسپیس ہونی چاہیے، کلاسز اتنی بڑی ہونی چاہیے، ایٹ لیسٹ اس میں اگر اتنے رقبے پہ یہ اسکول ہے تو اس میں اتنے بچے پڑھنے چاہیے، مطلب کوئی لاز کوئی اس ٹائپ کی چیز بنی ہوئی؟ لا دیکھیں اس میں یہ ہے کہ پلے گراؤنڈ تو نہیں، پلے ایریا ہونا چاہیے، ایک جسے کہتے ہیں نا صحن، اس ٹائپ کی چیز وہاں پہ ہونی چاہیے جہاں بچے اگر خدا نہ خواستہ ایمرجنسی ہو تو دے کین موو آؤٹ،
اور اس کے اندر وینٹیلیشن کی جہاں تک میں نے بات کی تو وہ دیکھیں اب وہ اس کلاس کا سائز کا تعین نہیں کیا جا سکتا کیونکہ ایسے بھی اسکول موجود ہیں جہاں پہ ایک کلاس کے اندر 10 بچے بیٹھے ہوتے ہیں جہاں اسٹرینتھ زیادہ نہیں ہوتی. تو اگر وہ بڑی کلاس کے اندر 10 بچے بیٹھائیں یا چھوٹی کلاس میں تو ویسے بھی نہیں آ سکتے زیادہ بچے, تو یہ تعین تو نہیں ہو سکتا. لیکن ہاں جب انسپیکشن کے وقت جو ہے بہت سے ایسے بھی اسکولز ہیں جو کہ ہزاروں روپے میں فیس چارج کرتے ہیں, یا آپ سمجھ لیں نا آج کل 5,000 یا 8,000 فیس تو بڑی نامنل سی ہو گئی ہے. بالکل, جنہوں نے یعنی ایک فلور ان کا پورا ہو گیا, نیکسٹ فلور پہ گئے, وہاں ٹیمپرری چھتیں ڈال کے وہاں پہ کلاسز بنا دیں اور اس کے بعد وہ فیس بھی چارج کر رہے ہیں. تو کیا یہ دیکھا جاتا ہے کہ اسکول کا اسٹرکچر جو ہے وہ واقعی مضبوط ہے؟ یعنی ایسے بڑے کیسز ہوئے ہیں بارش میں یا ویسے یہ چھتیں گر جاتی ہیں, بچے زخمی ہوتے ہیں, تو اس قسم سے کوئی انسپیکشن کی جاتی ہے کہ اس بات کو انشور کیا جائے کہ اس قسم کی کوئی ٹیمپرری اسٹرکچر میں کوئی کلاس نہ لی جائے؟ بالکل, دیکھیں اس میں دیکھیں ٹیمپرری اسٹرکچر بنانے کا جو وہ ہوتا ہے ایک ریزن یہ ہوتا ہے کہ کے ڈی اے سے اپروول لینی ہوتی ہیں. تو جب تک اپروول نہیں آتی تو اسکول جو ہیں وہ اپنی آبویسلی اسٹرینتھ بڑھ رہی ہوتی ہے, لیکن ٹیمپرری اسٹرکچر ایسا بھی نہیں ہوتا کہ ٹین کے نیچے بٹھا رہے ہوں. وہ ٹیمپرری اسٹرکچر بھی بہت اچھا والا بنا ہوا ہوتا ہے, فال سیلنگز ہوتی ہیں اس کے اندر, بڑا اچھا بنا کے لوگ اس کو یوز کرتے ہیں, اور جب اپروول آ جاتی ہے تو پھر پکی چھت بھی ڈل جاتی ہے اور فلورز بھی مینٹین ہو جاتے ہیں. ٹھیک ہے جی, بہت شکریہ طارق شاہ صاحب, آپ نے ہمیں پروگرام میں جوائن کیا. ناظرین, ہمارے ساتھ چیئرمین پرائیویٹ اسکول ایسوسیشن طارق شاہ صاحب موجود تھے. کوشش ہماری یہی رہی کہ ہم آج کے اس پروگرام میں یہ جو مسئلہ ہے خاص طور پہ اسکول کی فیسوں کے حوالے سے, جو کہ ایک بہت اہم مسئلہ ہے, اس پہ ہم کوشش کریں کہ یہ مسئلہ جو ہے ارباب اختیار تک پہنچا سکیں تاکہ اسے حل کیا جا سکے. ناظرین, اب ہمارے پروگرام کا وقت اپنے اختتام پر پہنچتا ہے. مجھے بلند اقبال کو اجازت دیجیے, اپنا بہت خیال رکھیے گا. اللہ حافظ.